गुरु साहिब जियो सतनाम। वाहिगुरु राग गुण बाणी रविदास जी की घर ब एक ओंकार सतगुरु प्रसाद। जे ओए 68 तीरथ नावे, जे ओए 68 तीरथ नावे, जे ओए द्वादश सिला पुजावे, जे ओए कूप तटा देवावे, करे निंद सब बिरवित आ जावे, साध का निंदक कैसे तरे, सर पर जानो नरक ही परे। राम सतनाम श्री हरि, सतनाम श्री हरि। जे ओए ग्रहण करे कुल खेत, अर्पे नार सिंगार समेत, सगली सिमरत सर्वणी सुने, करे निंद कौने नहीं गुने। गुरु प्यारे साध संगत जी प्रेम सां जपो सतनाम श्री हरि। अज जी बाणी आए भगत रविदास थोड़ा भाई ज्ञानी साध ब्राह्मण इन सभिनी जी पाण खे हमेशह दुआ वठणी खपे, छोकी गुरू खां पोइ अगरि कंहिंजो नंबर लॻंदो आहे त ज्ञानी जो लॻंदो आहे ऐं साध ब्राह्मण जो लॻंदो आहे। जेतिरो थी सघे हिन जे आॾो रही करे, हिन जे समीप रही करे दुआ ई वठिजे। अगरि इहे ॿई ॼाणे अनजाणे में पंहिंजे द्वारा दुखी विया, परमात्मा बि विच में न ईंदो आहे। तो सतनाम श्री हरि। त इते गुरु महाराज ने शब्द बख़्शिश कयो कि जे ओए 68 तीर्थ नावे, कोई केतिरा भी तीर्थ स्नान करे, जे ओए द्वादश सिला पुजावे, कोई केतिरा भी सिला मना शिवलिंग की पूजा करे, कोई केतिरा भी धाम घुमे द्वादश, जो कूप तटा देवावे। कूप माना खूह, तटा माना नदी। कोई केतिरो भी खूह खुपाए, कोई केतिरी भी नदियूं ठहराए, करे निंद सब व्यर्थ जावे। लेकिन ज़बान मां हिले मां अगर पंहिंजे द्वारा साध संत जी निंदा 24 कलाक निकिरे थी, इते भगत रविदास जो कुछ भी हिन जो पाण खे प्रतिफल न मिलंदो। साध का निंदक कैसे तरे, अॼु ॾींहं ताईं न तरियो आहे। ऐं जिन भी ज्ञानी हुजे, साध संत ब्राह्मण हुजे, जिन भी हिननि खे रुकायो आहे, अॼु ॾींहं ताईं हिनखे थांव बि न मिलियो आहे। सर पर जानो नरक ही परे, जानी वाणी करे नरक जो द्वार पाण खोलींदा। ॿी वाणी बख़्शिश कजे, ओए ग्रहण करे कुल केत्र, अर्पे नार सिंगार समेत। केतिरो भी नार सिंगार माना कोई भी केतिरो भी मेरी पत्नी के सिंगार करे, केतिरो भी ख़ुश रखे, सकली सिमरत सर्वणी सुने, केतिरावी पाठ ग्रंथ ॿुधे, करे निंद कौने नहीं गुने, काई भी उनजे पुण्य जो फल उनखे न मिलंदो। जे उहे अनेक प्रसाद करावे, किथे भी लंगर प्रसाद भंडारा कराए, भूम दान यानी भूमि भी दान करे, शोभा मंडप पावे, केतरी भी जीत हासिल करे, अपना बिगाड़ बिनाड साडे बेजो कम बिगाड़े करे बेजो कम ठाए, लेकिन करे निंद बहु जोनी हांडे निंदा का करो संसार। आखिरी वाणी में
गुरु महाराजन वचन बख्शिश के इहो सब करण भी अजायवा इहो तॾहिं सफल हुआ जॾहिं असांजे हृदय में के न्याणी धी नो या ब्राह्मण साध संत इन जे प्रति असांजी शुद्ध भावना ऐं हृदय उन जे प्रति प्रेम ऐं प्यार हूंदो असांजो हर हिकु शुभ कार्य सफलो थींदो। गुरु प्यारे साध संगड़ी अॼु गुरु महाराज पाण खे शब्द बख़्शिश कयो आहे कि पाण खे सतगुरु जे द्वारा किथों दुआ मिलंदी आहे, किथों पाण खे सफलता मिलंदी आहे। बोल गुरु नानक देव की ओंकार सतनाम।